ज्वजलपा, अभिवादन, नमस्कार, अले अभिनन्दन यानाच्वना। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः म्युजिक लन्चप्याडस लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्यपाखें। ज्याझ्वः music launchpad wardrobe partner Juju Wears, sound partner National Sound and Light Service, अले भेन्यू पार्टनर ज्यापु समाज। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः म्युजिक लन्चप्याडस झीसं थीथी नेपाल भाषाया गु म्येत खः, उकिया म्युजिक भिडियोया विषयलय्, म्येया विषयलय् झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। म्ये व म्युजिक भिडियोयात झीसं प्रिमियर नं यानाच्वनागु जुल। विविध पक्षया विषयलय् खँल्हाबल्हा झीसं यानाच्वनागु हे जुल। तर उकी जक मखु, झीगु छगू थुगु गु ज्याझ्वः खः, थुगु ज्याझ्वःपाखें विशेषतः झीसं झी अग्रज स्रष्टापिन्त नं यक्व हे सम्मान झीसं यानाच्वना। अले थीथी गु ज्याझ्वः खः, उकी वय्कः थें जाःपिं स्रष्टापिन्त थुगु ज्याझ्वःसं पाहां कथं सःताः वय्कःपिनिगु व्यक्तित्वया विषयलय् चर्चा यायेगु, वय्कःपिनिगु योगदानयात छिगु न्ह्यःने तयेगु थ्व कुतः नं जिमिसं याना हे च्वना। थ्व हे झ्वलय् थौं नं छम्ह थुजाःम्ह हे व्यक्तित्व लिसें छगू टिमयात जिं थन सःताच्वना। छम्ह अग्रज व्यक्तित्वपिं वय्कःपिन्त थौं सःताच्वनागु जुल, वय्कःपिनि विषयलय् चर्चा यायेगु जुल। अले तसकं हे छगू वय्कःपाखें कायेमाःगु प्रेरणाया खँ, वय्कः व्यक्तित्व 88 वर्ष थ्यने धुंकल। 88 वर्ष थ्यने धुंकू जूसां नं थुगु इलय् वय्कलं म्ये हालाच्वनादीगु दु। व म्ये नं एकदम पुलांगु पुलांगु छगू म्येत वय्कलं हालाच्वनादीगु दु। थुगु इलय् वयाः नं वय्कलं छगू एल्बम दय्कावनी, म्येत रेकर्ड यानावनी, म्युजिक भिडियो दय्कावनी धकाः वय्कः न्ह्याः वयाच्वनादीगु जुल। उमेर छुं नं मखु, मुख्य आँट दयेमाल, थःके व छगू प्यासन दयेमाल, व छगू मतिना थः भाषाप्रति, संगीतप्रतिया दत धाःसा झीसं हरेक चिज याये फइ धइगु थ्व छगू दसु, थ्व छम्ह प्रेरणाया व्यक्तित्व खः। वय्कः गुह्येश्वरी राज मानन्धर सर। वय्कः संगीतज्ञ जक मखु, वय्कः छम्ह भाषाविद् नं खः, अले छम्ह अनुवादक नं खः, अले छगू पेशाया हिसाबं वय्कः न्हापा इन्जिनियर नं जुयादीम्ह खः। यक्व हे अनुभवी व्यक्तित्व खः। वय्कःया विभिन्न पक्षया विषयलय् झीसं चर्चा परिचर्चा यायेगु जुइ। दकलय् न्हापां वय्कःयात लसकुस याये। गुह्येश्वरी राज मानन्धर सरयात ज्वजलपा। अथे लिसें झी नाप थन टिमस दी, पुष्कर बज्राचार्य, वय्कः त्रिभुवन युनिभर्सिटीया प्रोफेसर नं खः, वय्कः नं थन झी लिसे दु। लिसें शिलु बज्राचार्य मानन्धरज्यू नं झी नाप दी। नेपाल खुल्ला विश्वविद्यालय व्यवस्थापन व कानून संकायया वय्कः डिन खः। अले लिसें वरिष्ठ संगीतकार हरिशरण साय्मि दाइ नं थौं थुगु ज्याझ्वःस पाहां कथं झी लिसे थौं च्वनादीगु दु। वय्कःपिं लिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ, विशेषतः गुह्येश्वरी राज मानन्धर वय्कःया व्यक्तित्वया विषयलय्, अले वय्कलं आः हालाच्वनादीगु म्येया विषयलय् वय्कःपिं लिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। दकलय् न्हापां गुह्येश्वरी सर लिसे थ्व सुरुवात याये। संगीत क्षेत्रय् न्हापाया पति यदि स्वल धाःसा गुलि न्ह्यवंनिसें, यक्व न्ह्यवंनिसेंया खँ झीके थन अवश्य नं वये फु। सो प्रवेश, संगीत क्षेत्रय् प्रवेश गुकथं जुल, सुरुवात गुकथं जुल सर, भचा धयादिसँ सर। जिं चाहिँ थ्व जिमि थ्व जिं गु म्ये हालाच्वनागु का, थ्व चाहिँ जिं 22 न्हय्थें छेँय् म्ये हालेगु का। पुलां पुलां म्येत, ज्या जि मरुबलय् म्ये हालेगु पति ज्या का थ्व हला जिगु। जिमि बुराजु इनुगल, बुराजु लिसे छु भक्तिभाव यायेगु अथवा परमार्थया खँ सीकेगु। अले जि हाकनं बुद्धिस्ट जुया, बुद्ध धर्म लगाय् जुया जुन्ति, झन हे चाहिँ उकी चाहिँ लगाय् जुया जुल। उ हिसाबं नं, अले छेँय् चाहिँ आः गुबलें याकः आः फुक्क फाक्क पिहां पिहां वनी छेँय्, याकः अझ बुरा बुरा जुइ धुंकल। याकः अझ च्वनीबलय् नं जुइ। अले गबलें गबलें आः म्ह्याय्‌पिसं, मेमेपिसं नं, "आः, छं हाल छगू म्ये हा रे" धकाः धाइपिसं बलय् नं अले जिं चाहिँ हालेगु यानाच्वनागु का। अले आः थ्व चाहिँ जिं म्ये सय्‌कागु चाहिँ जि 11-12 वर्ष दुबलय् सय्‌कागु जुल। 11-12 वर्ष दुबलय् सय्‌कागु म्येत अले बरोबर जिमि त्वाःया दापा खलः नाप नाप नं म्ये हाला नं जुया जुयाच्वनागु खः। अबलय् मचाबलय् आः थौंकन्हय् थें ल्याय्‌म्हतय् थज्याः थुकी नं छु यात वनी, उकी नं छु यात वनी ला, त्वालय् छु छु यात व व यायेगु हिसाबं यानाच्वनागु जूगु निंतिं। छगू किसिमं थ्व चाहिँ जिगु प्रोफेसनल धकाः नं जिं धाये मखु, छाय्‌धाःसा प्रोफेसनली जि यानाच्वनागु नं मरु। गबले गबले दापा खलः वन, अबले अबले याः वनी पति जक खः। अले चाहिँ, अले जव मनय् छु वइगु धाःसा, थ्व झी, थ्व दापा खलः छगू पुचः थुखे च्वनी, छगू पुचः उखे च्वनी। अले म्ये हाले बाजं थाइपिं ला एक्सपर्ट हे जुल, इपिं चाहिँ ला उगुं थुगुं यानाः बाजं ला थाये मजिल। अले बाजं थाइपिं गुम्हस्यां खः, मिसां ला सःपिं हे च्वनी जुल। अले म्ये हालीपिं जक न्ह्याम्हसां म्ये हाःसां ज्यू नि धकाः, अले उखे नं न्ह्याम्हसां म्ये हाःसां ज्यू, उखे नं न्ह्याम्हसां म्ये हाःसां ज्यू। उकी छम्ह निम्ह चाहिँ मिलय् मजुइक म्ये हालीपिं नं दय् का। अले उकिं यानाः चाहिँ छु जुयाच्वं थें च्वं धाःसा जिगु मनय् वःगु खँ। झीगु चाहिँ बाजं खलःलय् थ्व छम्ह निम्ह म्ये हाले मसःपिं त लिकयाः झीसं जक म्ये हाःसा ला, सःसःपिं जक तयाः म्ये हाय्‌कूसा ला थ्व नं ला बांलाइगु खः। नत्र आः थौंकन्हय्‌पिं ल्याय्‌म्हत, ज्यापुतय्‌गु बाजं, साय्‌मितय्‌गु बाजं, बरातय्‌गु बाजं धकाः धाइ, अले चाहिँ वास्ता यस्ता याइ मखु। उकिं निंतिं भतिचा चाहिँ मोडर्नाइज थें, मोडर्नाइज धकाः तसकं मोडर्नाइज ला मखु। मोडर्नाइज थें याये माल ला धकाः बिचाः वइ। अले जि थः याकःचा म्ये हालाच्वनीबलय्, अले चाहिँ गुलि गुलि स्वर मिले जुल, उलि उलि जितः झन झन आनन्द वइ। अले व म्येया फिलोसफी, अले जब चाहिँ व म्येया फिलोसफी जिं आनन्द कायेगु खः, अले जितः तसकं आनन्द वः। हजुर, छगू आनन्द अवश्य नं थ्व, जस्तै न्हापा छगू संगीतया परिचय बीमाल धाःसा छगू थ्व साधना लिसे, ध्यान भावना लिसे कनेक्टेड जूगु, जोडे जूगु थ्व छगू पक्ष खः। संगीतपाखें हे झीसं छगू कथं धाये कि भगवानया दर्शन जुइ फु, थ्व छगू भक्तिया मार्ग खः। अले लिसलिसें संगीतपाखें हे झीगु भावनात एक्सप्रेस यायेगु खँ नं खत। अले व कथं न्हापाया यक्व न्ह्यः छगू संगीत साधना लिसे जोडे जूगु जुया, ध्यान भावना लिसे जोडे जूगु जुया, मनया गु रियल गु शाश्वत शान्ति खः, परमानन्द खः, व संगीतपाखें हे प्राप्त जुइगु थुजाःगु उदाहरण झीसं यक्व हे न्यनाच्वना। थौंकन्हय् वयाः समय परिस्थिति अनुसार संगीत भचा पाना वन, अब्जेक्टिभ उद्देश्य पाना वन, तर संगीतया परिभाषा जिगु हिसाबं जिं थ्व हे बियाच्वना। सर, पुष्कर सर लिसे जि खँल्हाबल्हा याये। सर, वय्‌कःया पति छगू ला संगीतया सुरुवात वय्‌कलं गुकथं जू कना हे दिल, छगू दाफा भजन न्हापा हाला हे वय्‌कलं सुरुवात यानादीगु जुल। आः वयाः उजाःगु पुलां पुलांगु म्ये नं हाकनं वय्‌कलं हाले धकाः वयाच्वनादीगु जुल। सर, मेमेगु नं वय्‌कःया पति छगू पक्षलय् खँल्हाबल्हा याये, जस्तै वय्‌कः छम्ह भाषाविद् नं खः। वय्‌कःया योगदान भचा सरपाखें धयादिसँ ले, भाषा क्षेत्रस वय्‌कःया पति संलग्नता तक। भाषा क्षेत्रय् ला वय्‌कः मचाबलेंनिसें लगे जू। विशेष यानाः चाहिँ नि 2008 सालय् चाहिँ नि च्वसा पासा धइगु संस्था पहिलोपल्ट व चाहिँ नि प्रेमबहादुर कंसाकारं चाहिँ नि कलकत्ताय् चाहिँ नि स्थापना याःगु। अले नेपालय् चाहिँ नि प्रजातन्त्र वये धुंकाः बल्ल चाहिँ नि नत्र नेवाः भाय्‌या निमित्त अथवा थ्व भाषाया ख्यलय् चाहिँ नि यक्व हे लिखनातःगु थासय् लाक चाहिँ नि वय्‌कःपिन्सं चाहिँ नि थ्व च्वसा पासा धइगु संस्थाया सचिव जुयाः चाहिँ नि 2 वर्ष ति। अबलय् लाक यक्व भाषाविद्त नाप नं वय्‌कःया सम्बन्ध थें जू वल, चित्तधर दाइ अथवा सत्यमोहन दाइ अथवा आशाराम शाक्य। उ किसिमपिं नाप जुयाः वय्‌कलं यक्व अबलय्‌निसें थ्व साहित्य क्षेत्रय्, भाषाया क्षेत्रय् चाहिँ नि न्हापांनिसें कुतः याःगु खः। वय्‌कः चाहिँ नि इन्जिनियरिङ ब्वंत पिहां वनेमाल। इन्जिनियर जुयाः वये धुंकाः नेपालय् खानी विभागय् चाहिँ नि ज्या यानादिल। अले नेपालय् यक्व पुलांगु चाहिँ नि गुगु नं आःतक खानीत खः, यक्व हे वय्‌कलं व वय्‌कःया पासापिन्सं चाहिँ नि पत्ता लगाय् यानादीगु खः का। उकिं निंतिं झन्डै झन्डै दक्व दक्व धाइ थें। हजुर। उकिं निंतिं खानी पत्ता लगाय् यायेत नं वय्‌कलं यक्व ज्या याःगु दुसा व नेपालय् सिमेन्ट फ्याक्ट्रीया सुरु नं वय्‌कलं यानादीगु, छाय्‌धाःसा हिमाल सिमेन्ट फ्याक्ट्रीया न्हापांम्ह प्रोजेक्ट म्यानेजर व हेटौंडा सिमेन्ट फ्याक्ट्रीया न्हापांम्ह जनरल म्यानेजरया रूपय् नं ज्या यात। छगू ला थ्वया ग्वाहालि याये, फुक्कसित ग्वाहालि याये हिसाबं छगू बिरञ्ची मोती स्मृति गुह्य ताराकोश धकाः छगू नं तयादीगु दु वय्‌कलं। अले लिपा चाहिँ नि भारतय् चाहिँ नि गुलि चाहिँ नि सफूत दु खः, यक्व चाहिँ नि नोक्सान जूबलय् तिबेटं पटक पटक वयाः चाहिँ नि गुरुतय्‌सं यंकाः अन सुरक्षा यानातःगु धइगु न्यना। आःतक नं यक्व हे सफूत अन दु खनी। गुकी थन नं मरु, भारतय् नं खने मरु। उकी अथे यक्व सफूत दुगुलिं तिबेटन भाषा 70 वर्षया उमेरय् जुइ धुंकाः लिपा तिनि सय्‌काः इमित बिस्तारं चाहिँ नि थन नेपाली भाषा चाहिँ नि अनुवाद यानाः चाहिँ नि ट्रान्सलेट यानाः यक्व हे किताब वय्‌कलं यानादी धुंकूगु। झन्डै झन्डै अनुवाद स्वंगू दर्जन ति किताब यानादी धुंकूगु दु। उकी छगू निगू चाहिँ नि इङ्ग्लिसं नेपाली अथवा नेपाल भाषां नं नेपाली नं यानादीगु दु। उकी मध्ये दक्व चाहिँ नि सायद लुमंके बहःगु चाहिँ नि किताब खः दोमाङ। दोमाङ धइगु सूत्र संग्रह खः। सूत्र भगवान बुद्धं छु छु उपदेश बियाबिज्यात 45 वर्षया भित्र, 45 वर्ष 36 वर्षंनिसें वं, 36 वर्षय् वं व यात, बुद्धत्व प्राप्त यात। अले 36 वर्षंनिसें व 80 वर्ष तकगु धर्म देशना याःगु खः। उ फुक्क मध्ये फुक्कं ला तये फइ मखुत। फुक्कं तल धायेबलय् थपाय् थपाय्‌पं किताब अन गुलि दु, गुलि दु का हला। सलंसः दु। अले उकी जुइ निंतिं, उकी मध्ये मनूतय्‌त ज्यालगय् जू, तसकं तसकं ज्यालगय् जू, तुरुन्त ज्यालगय् जू, अज्याः अज्याः जक सूत्रत, भगवान बुद्धया उपदेशत सूत्र धयागु का। व दोमांग धयागु सूत्र संग्रह का। सूत्र संग्रह। व सूत्र संग्रहलय् मूलतः छु धाल धाःसा जनरल मनूतय्‌त ज्यालगय् जुइगु आपाः खँत उकी तया तयातःगु का। छम्ह संगीतज्ञ, अले अनं लिपा छम्ह भाषाविद्‌गु च्वसापासास संलग्न जुयाः भाषालय् यक्व हे योगदान वय्‌कलं बियादीगु जुल। अले अनं लिपा उलि जक मखु, छम्ह इन्जिनियर, पेसाकथं इन्जिनियर जुयाः खानी विभागस वय्‌कलं ज्या नं यानादीगु जुल। लिसें करिब 3 दर्जन धाइथें सफूत थुकियात ट्रान्सलेट यायेगु, अनुवादन यायेगु, विशेष यानाः टिबेटन, अंग्रेजी, नेपाली, नेपाल भाषाय् ट्रान्सलेट यायेगु थ्व छम्ह अनुवादक नं वय्‌कः जूगु हे जुल। थ्व बाहेकया नं परिचय छम्ह, सिलु म्यामत न्यने, थ्व बाहेकया नं छगू परिचय छिसं बीमाल, वय्‌कः गुह्येश्वरी राज मानन्धरयात परिचय बीमाल धाःसा मेगु छु दु वय्‌कःयात न्यने? बाः चाहिँ तसकं हार्डवर्किङ का। ज्या यायेत एकदमै, ज्या मन्त कि चाहिँ बाःयात बोर जुइगु, ज्या याये दत कि आनन्द जुइगु का। अले जिमित नं वय्‌कलं मचाबलय्‌निसें छु धयातःगु धाःसा, छिमिसं ज्या यायेबलय् गुबलें अल्छी चाये मज्यू। म्हितेबलय् छिमित गथे आनन्द वः, ज्या यायेबलय् नं अथे आनन्द वय्‌काः ज्या यात धाःसा ज्या याःगु थें जुइ मखु, ज्या धयागु म्हितःगु थें जुइ धकाः जिमित मचाबलय्‌निसें अथे धयातःगु। अले मेगु छगू खँ छु धाःसा उलिमछि उमेर दुम्ह जूसां नं विचारधारा चाहिँ एकदम आधुनिक विचारधारा। धायेमाल धाःसा छय्‌पिं नाप तक नं वय्‌कःया जेनेरेसन ग्याप धयागु खास उलि मरु धायेमाः झीसं। जिमित चाहिँ अब उके अझ मेगु छु धाःसा म्ह्याय्‌पिन्त, मिसा मस्तय्‌त, मिस्तय्‌त आखः ब्वनेमाः, फुक्कसित ब्वंकेमाः धयागु नं एकदमै विचार दु का वय्‌कःया ला। व हे हिसाबं जिपिं म्ह्याय्‌पिं सकसितं आखः ब्वंकल। अथे मेमेपिन्त नं त्वालय् नं, बाःया त्वालय् नं अथे मेमेपिन्त नं यक्वसित आखः ब्वंकेगु। अले मस्तय्‌त छु छु किसिमं सहयोग याये फु, व कथं यायेगु। अले समाज सेवा यायेगु धयागु जस्तै आः बाः त्वालय् नं थौंकन्हय् जिपिं कुलेश्वरय्, कुलेश्वर त्वालय् नं गुकथं अन च्वंपिं मनूतय्‌त हेल्प याये फइ, अथवा अन लँ लिस्यानाच्वंगु दुसा व तुरुन्त हे गथे यानाः दय्‌काबी, गथे यानाः सेवा याये फइ, गथे यानाः सहयोग याये फइ धयागु एकदमै मनय् व दु का बाःयाके, हला, तसकं हे दु का। अले भतिचा लिपा लात कि मज्यू का तर। तुरुन्त, तुरुन्त यायेमाः ज्या धयागु चाहिँ, छाय् धाःसा समय परिस्थिति ला मनूत सकलें छगू हे जुइ ला मखु। तर बाः चाहिँ थःम्हस्यां एकदमै तुरुन्त ज्या याइम्ह जुयाः सकसितं व हे एक्सपेक्ट याइ दु का बाःया। धाइले चाहिँ छम्ह समाजसेवी नं थुकी जोडे जूगु जुल, वय्‌कःया परिचय कथं। अले छगू संस्थास, विभिन्न संस्था, सामाजिक संस्थास आबद्ध नं जुयाच्वनादीगु लिसें छम्ह मोटिभेटर, सकसित नं मोटिभेट यानादीम्ह छम्ह मोटिभेटर। हजुर, हजुर, बौद्ध गुम्बा अथे उके नं अथे वय्‌कलं बौद्ध धर्म सम्बन्धी गबलें गबलें क्लासत कायेगु। अथे गुरु रिम्पोछेपिसं क्लास काइबलय् न्हापा न्हापा ला बाःनं ट्रान्सलेट नं यानाः धयाबियादी अन अयाबलय् नं हला। अय्‌जुयाः धर्मय् नं लगे जू, सामाजिक सेवा नं यक्व हे लगे जू। हरिचरण सर, नकतिनि नकतिनि वःपिं न्यूकमर गु गायक गायिकात धकाः धाये वय्‌कःपिं, नकतिनि नकतिनि वःपिं वय्‌कःपिं लिसें कयाः वय्‌कः थें जाःपिं 88 वर्ष थ्यनेधुंकूपिं छगू उमेरया हिसाबं नं, अले अनुभवया हिसाबं नं, सुरुवात यानाच्वंपिंनिसें कयाः यक्व वरिष्ठपिं लिसे सर ज्या यायेगु छगू मौका खला वये धुंकूगु जुल, ज्या यानाच्वनादीगु नं जुल। वय्‌कःया पति विशेषता, वय्‌कःया गायनया विशेष यानाः गायनयात छगू विशेषता कनेमाल धाःसा छु दु, हरिचरण सर? दकलय् न्हापां ला जि छगू चाहिँ नि न्हाचः छिं धाःथें चाहिँ सौभाग्य हे खः जिगु पति थ्व ज्या यायेगु छगू मला। बाः 88 वर्ष दुम्ह पति व 88 वर्ष जुइबलय् जिमिगु डबल हे वर्ष थाहां च्वंम्ह बाः मला। व जूगु कारणं 88 वर्ष दुम्हलिसे ज्या याःगु व न्हाचः धाःथें तुं नकतिनिपिंलिसे ज्या याःगु भचा फरक ला जुइ जुइ, मखु ला। ज्या याये खनाः जि तसकं खुसी लगे जू का। एकदमै जि दुने नं हे जिं थःगु मेहनत यानाच्वनागु दु। थुकिया लागि दिदी, मखु ला, अन वय्कःया दाइपिनि, अन वनाः खास थ्व नापलाका दीम्ह पति झी निर्मल गुरुजु खः का ला। निर्मल गुरुजुं जितः अन फोन यानाः थथे थथे दु नि धाल का, ज्यू का, जि ला अले उ छेँ वना। अब वय्कः खंबलय् छु जुल धाःसा जितः छगू उबलय् वय्कःया फुर्ति खनाः जि ला एकदम दु नि, 87 वर्ष गुलि फुर्ति दु, दु नि, खुसी लगे जुल। म्ये चाहिँ नि, जस्तै झीसं शीतल महाजु धकाः न्यनातयागु दु, अन वनाः घाटु, व थें तुं बसन्त, व थ्वया पति व हे टाइमया पति म्ये खः, मखु ला। थ्व बाखं हालादिउ नं वय्कः मचाबलय् 11 वर्षबलय् सय्कू धकाः धयादिल, मखु ला। थ्व म्ये नं थ्व हे पुलांगु पति हे खः, व हे टाइपया पति खः, भचा झी जस्तै थाय् अनुसार फरक जुइ धाःथें तुं, थ्व भचा भचा फरक जक खः, मखु ला। व हे प्रकृतिया म्ये खः, त थ्व म्ये चाहिँ गथे का धाःसा चाहिँ नि छगू झी ऐतिहासिक ज्वनाच्वंगु पति म्ये जुल थ्व, मखु ला। व जूगु कारणं यानाः थ्व बाखं बाःया पति सलं थ्व ऐतिहासिक म्ये पिकाये दत धकाः धाःसा छगू बांलाः व हे थुकिया पति प्रतिक्रिया, इम्प्याक्ट बांलाइ धइगु चाहिँ जिं नं बिचाः याना, दिदीपिन्सं सल्लाह याना, थथे याये माली दिदी धकाः धया। अले यक्व म्ये दु धकाः धयादिल। जिं आः म्ये यक्व याये माःगु छुं खँ मदु, प्यपु न्यापु झीसं याःसा न्यापु ति यायेगु। थ्व अथें नं म्ये ताताहाकः जुइ थ्व, मखु ला। थ्व मेगु थें थौंकन्हय् थें ज्या मोडर्न म्ये नं मखु थ्व। थ्व छगू म्ये न्यनाः चाहिँ बाखं म्ये संगीतय् आनन्द काये धाःथें तुं थ्व म्ये चाहिँ छु धाःसा छगू आनन्द कायेत न्यनेगु पति म्ये त जुल थ्व, मखु ला। ताकि थ्व म्ये न्यनाः जि प्याखं वइ, अय् पति मखु होला। व जूगु कारणं थ्व म्ये चाहिँ उकिया पति छगू गम्भीर प्रकृति जुल। अले वनाः झी थ्व झी नेवाः संस्कृति त, संस्कृति झल्के जूगु जुल। नाप नाप टाइमय् चाहिँ गय् किसिमया पति दुःख प्वंकाच्वंगु अय् पति जुल। गुलिं खुसी नं दु थुके, मखु ला, जस्तै बसन्त ला खुसी नं दु। अय् पति गंगा माई धकाः नं जुल, गंगा माईलय् नं भचा दुःख दुःख दु। अय् पति छगू उजागर यानातःगु म्ये खः। जिं स्वपु म्ये बाखं खुन्हु छन्हु स्वपु म्ये हालादिल, मखु ला। आः अझ निपु थ्व हाय्के धकाः जिं बिचाः यानाच्वनागु दु। न्यापु म्येया पति छगू अथे यानाः थ्व छगू पिकाये दत धाःसा बाःयात अझ नं समाज सेवा प्लस थ्व संगीतय् नं छुं भचा पिहां वइ धइगु चाहिँ नि जिगु नं मनसाय जुल, जिं नं भचा फक्व जिं मेहनत यानाच्वनागु दु। अझ आः थ्व सकभर चाहिँ थुइत याकनं पिकाये स्वये, अन जुजुं चाहिँ थुइत म्युजिक भिडियो नं छगू निगू दय्के धइगु चाहिँ खँ जुयाच्वनागु दु। व किसिमं चाहिँ नि न्ह्याः वनेत्यनागु दु, थुइत चाहिँ नि मेहनत यानाच्वनागु दु। आः पिहां वये धुंकाः छिकपिन्त छकः न्यंके। अवश्य, हजुर, हजुर। हजुर, संगीतय् हे ब्रह्मा विष्णु महेश्वर दु, संगीतय् हे ओमकार दु। उकिं हे खः, न्हापा थुजाःगु कथं हे म्येत नं दु, ऐतिहासिक म्येत गुगु म्ये हाल धाःसा छगू प्रकृति तक नं झुके जुयाः वा वय्का बीगु। अथे हे थुलि तक छगू साधना, थुलि तक छगू विश्वास व श्रद्धा दयाच्वनी कि स्वयं भगवानलिसे साक्षात्कार जू थें जाःगु अनुभव जुइगु नं थ्व छगू संगीतया थ्व छगू पावर खः, थ्व छगू शक्ति खः। 88 वर्ष वय्काः जस्तै वय्कलं न्हापा यानादीगु जुल, अन व्यस्त जुयादिल, इन्जिनियरिङया कारणं यानाः हरेक कारणं व्यस्त जुयाजुल। आः वयाः जबकि 88 वर्षय्, साधारणतया मेपिं जूसा छगू जि छुं नं याये फइ मखु धइथें च्वनीगु अवस्था वया। आः वयाः चाहिँ जिं म्ये हाले, एल्बम पिकाये धकाः चाहिँ थ्व वय्कःयापाखें थुगु, थ्व छगू इन्ट्रेस्ट खः, थ्व छगू प्यासन खः, गुकथं पिहां वल? बाखं म्ये न्हापा मचाबलय् छेँय् ला हालाच्वनीगु। तर धायेमाल धाःसा जिं बाखं ताल, सुर, अय् स्यू धकाः जिं यक्व हे लिपा तिनि स्यू का। जस्तै बाखं म्ये हालाच्वन, अले जिगु मनमनय् बाखं अय् म्ये हालाच्वन धाःसा जिं रेकर्डिङ छगू नं यानातये दुसा ज्यू नि। थ्व न्ह्याबलें दइच्वनीगु चिज धकाः व बिचाः जितः वल। अले जिं चाहिँ सुपाखें याके, गन याये, मनू म्हमस्यां च्वन। अले जि, वय्कलं धाःथें जि निर्मल बज्राचार्यज्यूपाखें चाहिँ जिं हरिशरण जीत म्हसिल। अले वय्कः नाप बाः व खँ ल्हानादीबलय् तिनि जिं बाखं अय् ताल सुर स्यू धइगु ला जिं गुबलें मस्यू, छाय्धाःसा बाः न्ह्याबलें ज्या यानाच्वनी ला। न्हिच्छि सदनसें बहनी थ्यंक ज्या याइ का, एकदम सुंक च्वने धइगु पटक्क हे मयः। अले गबलें गबलें लिलात कि जक म्ये हालीगु खः। अले अय्जुयाः जिं सि नं मस्यू का। तर व जब स्यूबलय् ला जितः झन हे हथाय् जुल का। याकनं हे याये माल का थ्व ला धकाः धाधां। व म्येया बारे बाःलिसे खँ ल्हानाबलय्। हजुर। ताल नं स्यू, सुर नं स्यू, दक्व स्यू, दिदी ला छक्क जुयाच्वन। जिं स्यू। बाखं ताल नं दक्व स्यू ज्या, दक्व स्यू ज्या। ज्या, थौंकन्हय् तिनि स्यू का जिं, अय्, बाःया छगू चाहिँ नि 88 वर्ष दुबलय् झी गथे धाःसा झी अथे नं जब बुरा जुइ सः खाना वनी छु। सः थुरुरु खाइ नि। त व छगू चाहिँ नि बाःया चाहिँ नि सः अझ कन्स्टान्ट दनि छु अझ नं। सुरय् दु, तालय् दु, मखु ला, व धइगु चिज संगीतया लागि मरेक मगाःपट्टि चिज जुल, मखु ला। आः सः ला छगू पावर दुम्ह धइगु ला एजं नं क्यनी वल छुं, मखु ला। तर सुर तालय् एकदम बांलाक दु छु। व छगू चाहिँ नि बाःया प्रतिभायात चाहिँ छिसं नं प्रिजर्भ यायेमाः धइगु कथं चाहिँ, यक्व यक्व सुभाय्। वय्कः सपोर्ट निंतिं छम्ह म्ह्याय् नं बाःयात थुकथं सपोर्ट यानादिल, वय्कःयात यक्व यक्व सुभाय् बी। बाःलिसे अनुभव न्यने, म्ये हालीबलय् अनुभव छगू न्यने, थ्व म्ये आःगु रेकर्डिङ नं थन जुयाच्वंगु जुल। थ्व गुजाः गुजाः म्येत दु थुकी? हालीबलय् अपाः यानाः झी आः पुलांगु म्ये धइगु गज्याःगु धाःसा भजन म्ये जुल ला। भजन म्येलय् झी गथे बुद्धिस्ट म्ये, अथवा हिन्दू म्ये धकाः अज्याःगु नकतिनि धर्मया छुं भेदभाव मरु का। व जिं खनागु का। छाय्धाःसा हरेक किताबय् बुद्धिस्ट द्यःया नं भजन यानातइ, भिंद्यःया नं भजन यानातइ, महाकाल द्यःया नं भजन यानातइ, कालीया नं यानातइ, इमिसं न्ह्याम्ह गन गन वनाः भजन याः वन, अन अन द्यःया भजन याः च्वन हला। आः त जिं चाहिँ मुख्य यानाः जिं गुलि आः यानागु खः, व चाहिँ छगू ला चाहिँ बुद्धिस्ट हिसाबं, बुद्धिस्ट बाखं, बुद्धिस्ट फिलोसफी हिसाबं चाहिँ स्वपु म्ये दु। अनं वनाः चाहिँ आः हालागु मध्ये का। अनं वनाः चाहिँ गंगा माई धयागु खः। व चाहिँ झीसं मल्हार धाइ नि। मल्हार धकाः धायेबलय् वा वय्केगु। अले झी भजन, हरेक भजनय् नं दइ व, जिं जक म्ये हालागु धयागु मखु। व ला जिं ला म्ये हालागु ला भजन खलःतय्पाखें कयाः म्ये हालागु खः हला। इमि फुक्कसियां हाली का व, दशहराबलय् आपाः यानाः हाली का व। दशहरा खुन्हु हे। अले वा, गबलय् वा मवल, अबलय् चाहिँ मने फुक्कसियां म्ये हाल, अले वा नं वये यः, गबलय् गबलय्। अथे का। अले आः छपु म्ये ला चाहिँ व बसन्तया खः, व कृष्ण द्यःया म्ये का व। अले व कृष्ण द्यःया म्ये नं गय् धाःसा, व कृष्ण द्यःया म्ये ला झी आः होली म्हितीबलय् छु जुइ? बाजं नं थाइ, अले म्ये नं हाली, अले होली नं म्हिती, मखु ला? अले व जूगुलिं व फुक्कं हे दुगु का व म्ये ला। थ्व न्यापु म्ये आः जिगु लागि दु का। आः जिं मेगु बिचारय् छु याना धाःसा झी सिजन सिजनय् हालीगु म्ये नं दु का झी नि। अवश्य, अवश्य। थ्व भजनय्। अले सिजन सिजनय् म्ये चाहिँ आः जिं सेलेक्ट याना, जिं न्हापा सःसां, मसःसां, स्यना, फुक्कं हे स्यनेमाःगु धयागु ला मरु नि। स्यनेमाःगु मरु जुइनिंतिं व फुक्कं सिजनया छकः आः गुरुपिन्थाय् वनाः, का थुकिया म्ये गु दु, थुकिया म्ये गु दु धकाः छकः न्यना न्यना याना, अले चाहिँ याये ला धकाः बिचाः यानाच्वनागु दु। आः व चाहिँ याये, अगलि याये, तर चाहिँ याकनं याये का। जि अवश्य नं धया, थ्व संगीत छगू ध्यान खः, अले संगीत सः दुबे जुल। यदि मन एकचित्त जुयाः यदि ज्या धाःसा भगवानत ला नापलाके फइ धाःसा थ्व ला अवश्य नं पूरा ला अवश्य 100% जुइ जि। थ्व उकिया निंतिं यक्व यक्व वय्कःयात भिन्तुना नं बियाच्वना। थ्व थौंकन्हय् अवस्था छगू कि आधुनिक म्येत वयाच्वंगु अवस्था, थ्व जाःगु पुलां पुलां कथं म्ये हालादिल। थुकियात भिजुअलाइजेसन यानावनेगु वा थुकियात एल्बम पिकनावनेगु उजाःगु गुजाःगु कथंया प्लानिङ दु का? व हे खः। आः थुके चाहिँ नि न्यापु म्येया छगू रेकर्ड यानाः एल्बम छगू पिकायेगु चाहिँ नि आः त प्लानिङ यानाच्वना। अले उके जूसा फुक्कं म्ये भिजुअल यायेगु, यदि मखु धइगु खः छपु म्ये भिजुअल यायेगु। अले मेगुपट्टि प्यपु म्येत प्रोमो थें तुं दय्काः छगू चाहिँ चित्रं अथे यानाः कम्बाइन यानाः यायेगु चाहिँ नि जिमिसं प्लानिङ यानाच्वनागु दु, मखु ला। आः थ्व म्येया बारे चाहिँ धायेगु खः, न्हाचः बानं धयादिल, बसन्त म्ये धयादिल नि। थ्व बसन्त म्ये चाहिँ नि श्याम सुन्दर धाःपट्टि म्ये का छिं जुल, मखु ला। थुके छगू जितः दक्वसिबय् यःगु छु धाःसा छगू अन्तरा चाहिँ बाजै बाजा जक याःगु दु नि, खिं, दबखिं, तबला, मादल, ढोलक धकाः दक्व बाजै बाजा जक पुरा वर्णन यानातःगु दु छगू अन्तरा, मखु ला। अले मेगु अन्तरा स्वांया स्वां जक वर्णन यानातःगु दु। स्वांया स्वां, तःफ्वः स्वां, चिफ्वः स्वां, जिफ्वः, छु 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 छु, उफ्वः स्वां धकाः पुरा वर्णन याना। जिं थ्व म्ये खनाः जि थुलि, जि खास चाहिँ जितः यक्व इन्ट्रेस्ट नं दु थ्वपट्टि, जिं यायेपट्टि, ओहो, थ्व च्वयातःम्हपट्टि सु जुइ धकाः चाहिँ न्यनेत, सीकेत एकदमै क्युरियोसिटी का छु। आः थ्व चिजय् जिं ज्या याये खनाच्वनागु दु, थ्व ला जिगु न्हाचः च्यालेन्जिङ मजुल, छाय्धाःसा आधुनिक म्ये धइगु ला अप्वः जुल छगू। आधुनिक म्ये, आधुनिक म्ये सिकं थ्व ज्या याये च्यालेन्जिङ खः। डेफिनेटली, डेफिनेटली। छाय् धाःसा थ्व म्येत झीसं प्रेजेन्टेसन यानाः बांलाक क्यनेमाःगु दु छु। थ्व म्ये झीसं यायेबलय् चाहिँ पुलां टाइपं यानाः वने धकाः धाःसा छु धाःसा पुलां जुल नि, मखु ला। थ्व पुलां किसिमं भचा न्हूपट्टि प्रेजेन्टेसन यानाः न्हूपट्टि बाजा छ्यला, छगू चाहिँ नि बाजा न्हू जक मखुसें नं पुलां नं छ्यला, दक्वं छ्यला, मिक्स यानाः छगू न्हू किसिमं प्रेजेन्टेसन यायेगु धइगु चाहिँ जिं उकिसिमं एरेन्ज यानाच्वनागु दु, मखु ला। प्यपु ला सिधल, आः छपु बाकी दनि नि, व श्याम सुन्दर, व थ्व म्येत चाहिँ नि गथे थ्व म्ये चाहिँ नि छगू प्याखं हुइलिउ नं म्ये छु थ्व। एकदम डान्स याःगु नं म्ये का थ्व चाहिँ नि। व जूगु कारणं थ्व म्येत गथे यायेगु धकाः चाहिँ जिं छगू कल्पना यानाच्वनागु दु, गथे म्युजिक पिहां याये दय्काच्वनागु दु, स्वये। भचा व्यक्तिगत पाखे वने, छम्ह बा जुल वय्कः, छगू थुलिमछि अनुभवी जुयाः नं, थुलिमछि क्षेत्रय् जुयाः नं, छम्ह बाया हिसाबं, छम्ह भावनात्मक हिसाबं, छम्ह व्यक्तिगत व्यक्तित्वया हिसाबं छम्ह गुजाःम्ह व्यक्तित्व खः वय्कः? बा ला वास्तवय् असाधारण व्यक्ति हे धायेमाली जिगु हिसाबं ला। वय्कः थेंयापिं मनूत बिरलै हे दइ। अले छगू मेगु बाया सेवा भाव न्ह्याबलें दु, आः नं दु। बानं कम्प्युटर तक नं टाइप याये नं सय्कल। व 80 वर्ष थ्व हे व किताब सफू ट्रान्सलेट याउ दु। उकिं सय्केउ सीकेउ धयु नं वय्कःया लागि उमेरं चाहिँ पायु मखु धयु नं झी सकस्यां सीकेउ थुइकेउ वय्कःपाखें यक्व प्रेरणा कायेउ चाहिँ झीत लँपु दु धायेमाली का वय्कः। हजुर। व्यवस्थापन व कानून संकायया डिन थेंजाःगु छगू गरिमामय पदय् थ्यंकेत वय्कःया संस्कारया पति नं यक्व भूमिका दु। वय्कलं बियादीगु संस्कार, वय्कलं स्यनादीगु विभिन्न खँत। अवश्य, अवश्य। व ला झीके दक्वमध्ये पहिला झीसं सय्केउ सीकेउ थाय् धइगु झीगु छेँ, झी मां अबुं बियातयु संस्कार, व हे नि पहिलो पाठशाला खः। वास्तवय् बामांया तःधं हे रोल दु थुके। जिपिं म्ह्याय्पिं सकलें छौ छौ थासय् थ्यंगु चाहिँ बामांया तःधं हे रोल खः। हजुर। पुष्कर सर, छि प्रोफेसर ला जुयादिल पेसा हिसाबं, तर छौ पारिवारिक नं सम्बन्ध दुगु खः, वय्कःया ज्वाइँ खः वय्कः। छिगु हिसाबं नं छौ बाःलिसेयागु स्वापू खः, छौ व्यक्तिगत छौ रिलेसन दयाच्वनी, छौ सम्बन्ध दयाच्वनी, व कथं बाःयात छौ परिचय बीमाल, वय्कःया नेचर, वय्कःया बानी, वय्कःया थुजाःगु बानी दुगु पति खः, छम्ह व्यक्ति खः धकाः धायेमाल धाःसा गुजाःगु कथं छिसं एक्सप्लेन यानादी? वय्कः असाध्य मेहनती, कुतः यानाच्वनी, व ज्या तुरुन्त याना, अले सिमधः तक। उ किसिमं हे जिं नं याये फु जूसा ला। जिं ला चाहिँ नि नोबेल प्राइज हे सम्भावना दु धकाः धइगु, मतलब, छाय्धाःसा व कुतः चाहिँ नि झीके मदु, नत्र न्ह्यः छ्वयेत, न्ह्यः वनेत वय्कलं न्ह्याबलें हे असि यानाच्वनी। उकिया निंतिं प्रेरणा बियाच्वनी, लँ क्यनाच्वनी, अथवा छ कम से कम थन तक वनेमाः धकाः धयाच्वनी, अले व अन थ्यंकेत लँ नं कनाच्वनी। उ किसिमं चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि यक्व यानाच्वंगु खने दु। ओके। बाःया अनुभव छगू न्यने, म्ये हालीबलय् छगू अनुभव, म्ये रेकर्ड याये निंतिं न्हापागु भजन, झी फल्चाय् च्वना भजन हालेगु व ला जुयाच्वन, छगू स्टुडियोलय् वन्या, स्टुडियोलय् दुने च्वना, छगू थौंकन्हय् पतिगु टेक्नोलोजिसत युज याना म्ये हालीबलय् थाकु चाउ, अःपु चाउ, न्ह्याइपुसे च्वं, म्हाइपुसे च्वं अनुभव चाहिँ गथे जुल म्ये हालीबलय्? म्ये हालेत धाःसा न्ह्याइपुसे च्वनीगु का, छगू खँ हे व का, मुख्य खँ हे व ला। छाय्धाःसा जि छगू ला बुद्धिस्ट का। अले जि म्ये हालेगु नं आपाः याना बुद्धिस्ट का। जितः हाकनं व छु नारायण द्यःया म्ये हाल धाःसा नं छुं फरक ला मरु। तर अय्जूसां चाहिँ म्ये हालेबलय् गथे कि आः जिं विश्वन्तर राजकुमारया छगू म्ये दु का जिं हालाच्वनागुलिं। अले वं दान याःगु हिसाबं वं चाहिँ उकी व म्येया वर्णन स्वस्वं स्वस्वं वनेबलय् विश्वन्तर राजकुमार धइम्ह गज्याःम्ह धकाः म्हसीकेत अःपु जुयाच्वन का। हला, अथे छगू यशोधराया म्ये दु का, छगू जिं आः थुकी थें। यशोधरायात खला व चाहिँ इति इमेजिनरी खः। धाःसां यशोधरायात भगवान बुद्धं धयाच्वंगु का। छ धैर्य या, छ धैर्य त्वःते मते। धैर्य दु धायेवं, we can enjoy any time, anywhere, but we will be enjoying in मोक्षपुरय् व थ्यंकाः झीसं चाहिँ आनन्द याये का अन च्वना। थन त आः दुःख जुल धयागु। अज्याःअज्याःगु भाव मनय् वय्काः अले आनन्द च्वनाच्वने वये जिगु चाहिँ मूल आनन्द हे व का। ओके। छाय्धाःसा दुःख धयागु ला न्ह्याबलें दयाच्वनीगु जुयाच्वन हला। संसारय् जन्म जुल कि हे दुःख धकाः भगवान देवनं गु धाःगु खः। व धाःगु ला ठीक हे खः। तर वइत दुःखयात गय् यानाः मदय्क छ्वयेगु ले सा धकाः धायेबलय् छगू चाहिँ साल धाःसा दुःखयात म्हसीके माल। दुःखयात म्हसीकेगु गय् याना धकाः धयागु खँ चाहिँ व म्यें नं गबलें गबलें चाहिँ क्यना हइगु का। ओके। हला? अले क्यना हइबलय् उकिं नं आनन्द वः। गबलें चाहिँ दुःख, गबलें गबलें दुःखं प्वंक वइ नि। दुःख वइ नि। म्वासां म्वासां वइगु दुःख। अज्याःगु नं चाहिँ आः व म्ये हालेबलय् व जिं प्याखं हुयाच्वंगु खनाच्वनी का नं नि, गोपीत प्याखं हुयाच्वंगु। गोपीगणपनि धकाः। म्ये हालाच्वंगु खनाच्वनी, अथे हे ह्वले म्हिताच्वंगु खनाच्वनी। So, as if you are also enjoying. छिं हे थः हे थःम्हं तुं चाहिँ अन चाहिँ आनन्द कयाः छं नं ह्वले म्हिताच्वंगु थें च्वंक च्वनाच्वनी। थ्व व चाहिँ अज्याःगु चाहिँ फिलिङ वः का। अब म्ये जक हालागु मखु नि व ला। म्ये जक हालागु मखु। जिं व म्ये हालेबलय् जितः छु फिलिङ जुल धकाः बिचाः यायेबलय् it is very different. थ्व यक्व हे फरक का। आः म्ये हालीपिं ला म्ये हाली हुंकन चाहिँ छु प्याखं हुइपिं, they are just म्ये हाली, मखु ला। अले सिधल का। तर अथे मखु हो, म्ये हालीबलय् भावनात्मक जुइमाल। भावनात्मक रूपं नं छं वइत चाहिँ काये फत धाःसा तसकं हे आनन्द वः। आनन्द प्राप्त जुइगु खः। हरिशरण सर, आः अन्तिमय् छगू न्यने, वय्कलं धयादीगु थ्व पोइन्ट तसकं हे छगू गहन विषय खः। भावनाय् झी डुबे जुइमाः, फिलिङ्सय् डुबे जुइमाः, म्ये हालीबलय्। आः थ्व बौद्धकालीन म्येत जुल, छगू थुकी छगू होली थें जाःगु छगू मतिनाया पर्व कथं कयातःगु दु। उकिया भावना वय्के माल, हरेक कथं इपिं फिलिङ्स वय्के माल, पुलां फिलिङ्स वय्के माल। सर, छि अन च्वनाच्वनादी छगू रेकर्डिङ नं यानाच्वनी, विभिन्न मेमेपिं नं, अन्य गायकपिं नं वयाच्वनी। अले छगू वय्कःपिनिगु गायनया प्रतिभा ला दुगु हे जुइ, तर व बाहेक वय्कःपिनिगु गु मनोविज्ञान दु, गु ट्यालेन्ट दु, गु भावनाय् डुबे जुइ फु मफु धइपति व गु फिलिङ्स दु। व छिसं डेफिनेटली व ख्वाः स्वयाः नं छिसं वाःचाइ। बाहेक व फिलिङ्स खना कि मखना, गुजाःगु कथं चाहिँ फिलिङ्स? आः न्हूपिं थौंकन्हय् गायक गायिकात वइ, इपिं चाहिँ व जुन शब्दया, संगीतया भावय् डुबे जू मफुपति यक्व मनूत नं दु। हानं धायेबलय् मरु नं मखु, दु, डुबे जूपिं मनूत नं यक्व दु। तर डुबे जुइपति, डुबे जुइ फुपिं कम खने दु का। मखु ला, तर बाहेक छगू गुण छु धाःसा न्हाचः बानं नं धयादिल, उके आनन्द वय्कःयात मखु ला। व म्ये हालीबलय् व म्येया शब्द, म्येया दक्व लय, दक्व भावयात वय्कलं दुने थ्यंक दुहां वनाः छगू प्रकारया फिलिङ्स नकसां वय्कलं हालादी छु, व छगू चाहिँ वय्कःया एकदमै फरक खनाच्वना। तैले प्रोग्रेसया विषयलय् दकलय् अन्तिमय् न्यने, आः छिसं थ्व म्ये गुलि गुलि समय लगे जुइ जुइ, सालाखाला छिसं एक्ज्याक्ट ला छिसं टाइम छिसं धाये फइ मखु, एक्ज्याक्ट धाये फइ मखु, तर गुलि इलं चाहिँ छिसं थुगु म्ये न्यने खनी? आः थ्व गथे जुल धाःसा थ्व लकडाउन न्ह्यः स्वपु म्ये ला खास एरेन्ज दक्व सिधय्का तयेनु, भोकल याये खँ जक अले छु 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 याये मफुत। आः स्वपु म्ये वय्कलं हालादी धुंकल। आः थुके चाहिँ छु धाःसा बाजं पहिला भोकल याकेगु, अले लिपा बाजा तयेगु, उल्टा ज्या यानाच्वनागु दु। मखु ला, छाय् धकाः धाःबलय् म्युजिक रेकर्डिङ याःगु दुने दुहां वनीबलय् हेडफोन तइ, म्युजिक दक्वं हेडफोनय् वइ, सः हालीबलय् गन गन वनी जो। तर व चाहिँ छखे छखे मलाःबलय् जि चाहिँ एकदम आनन्द खुसी लगे जुल। जि खास चाहिँ छु सोचे याना, छुं ज्या बानं, छुं ज्या म्युजिकय् छुं ज्या हाले मफुत, छुं याये माल धाःसा जि हानं उके विकल्प रूपमा जि हानं म्याक्सिमम ज्या याये माः धकाः चाहिँ जि उकिसं पहिला भोकल निं कयागु खास चाहिँ, मखु ला। उकिया कारणं वय्कलं हेडफोन न्यानाः जि थुके माइक नवयाः जि एकदम खँ ल्हानाः न्ह्याइपुसे च्वंक, वान, टू, थ्री जक धाये नं माः, गुबलें धाये नं माः, गुबलें धाल, ठ्याक्क उठे यानादी, दक्व ठ्याक्क ट्र्याक हालादी छु। व छगू खुसी लगे जुल। उकिया कारणं चाहिँ थ्व गुलि फु याकनं यायेगु चाहिँ नि कोसिस यानाच्वनागु दु। हजुर, यक्व यक्व सुभाय्। थौं छिसं खँल्हाबल्हा यानागु जुल। जिं न्हाचः नं धया, छम्ह अग्रज व्यक्तित्वपिंलिसे खँ ल्हाइबलय् वय्कःपिनिगु अनुभव न्यनाः हे झीसं नं सीकेगु यक्व हे चिज दु। तसकं न्ह्याइपुसे च्वंगु थौं खँत नं थन वःगु हे जुल। अले एकदम हे व्यग्र रूपमा एकदम प्रतीक्षा यानाच्वनागु दु। थुगु म्ये याकनं हे झीसं न्यने दयेमा धइगु कथं 1990 साल आश्विनया 13 गते वय्कः जन्म जुयादीम्ह वय्कः व्यक्तित्व गुह्येश्वरी राज मानन्धरया वय्कःया विषयलय् थौं झीसं चर्चा परिचर्चा यानागु जुल। दकलय् अन्तिमय् छगू बचाहाकःगु मेसेज स्वयाच्वनादीपिनिगु लागि छिगु पाखें काये, स्वयाच्वनादीपिनिगु लागि छु धयागु दु छिगु पाखें दकलय् अन्तिमय्? झीपिं एकदम मेहनत यानाच्वनेमाः। व चाहिँ सय्केगु, सीकेगु धइगु चिज चाहिँ गबलें नं लिबाइ मखु। सुनानं याःसां मयाःसां थःगु कर्तव्य थःम्हं यानाच्वन धाःसा झीपिं सफल व्यक्तित्व जुइ फइ धइगु चाहिँ जिगु मनाच्वना। जिं चाहिँ थ्व बापाखें सय्कः धायेमाली। हजुर, हजुर। सरपाखें नं छगू न्यने, स्वयाच्वनादीपिनिगु लागि बाःया निंतिं वा सकसिया निंतिं छु धयागु दु अन्तिमय् छिं? फुक्क स्वयाच्वनादीपिन्त थुकी यक्व झीसं कायेगु खँ दु थें च्वं। छगू ला चाहिँ नि कुतःया बारे चाहिँ नि खँ ल्हानागु दु। चाहे मचा जुइगु, चाहे बुढा जुइगु। झीगु चाहिँ नि ज्या यायेगु धइगु, कुतः यायेगु धइगु, लक्ष्य चाहिँ नि वनेगु धइगुलिइ ला नि गबलें हे रोके जुइ मखु। व वनाच्वन धाःसा झीसं यक्व नं याये फु। व छुं छगू मनूतय्सं चाहिँ नि रिटायर जुइ, अले जिगु छु याये धकाः चाहिँ नि अलमल जुयाच्वंपिं नं दु। छगू चाहिँ नि व जूसा मेगु चाहिँ नि झीगु चाहिँ नि पुलांगु पुलांगु दुगु चाहिँ नि संस्कृतिया जुइ फु, भाय्‌या जुइ फु, विज्ञानया जुइ फु, न्ह्यागु नं क्षेत्रय् उ दक्व मुंकाः चाहिँ नि छथाय् न्ह्यःने तये याये फत धाःसा सुनां सुनां फु। व दक्व यात धाःसा झीगु चाहिँ नि न्हापाया विकास जक मखु, कन्हय्‌या निम्ति लँपु नं उकिं यानाः क्यनी। दक्वय् महत्त्वपूर्ण थुकिं चाहिँ नि सायद चाहिँ नि फुक्कसित चाहिँ नि छु धाःसा छुं हे थासय् वनेगु जूसा पूवंक ज्या या। रिजल्ट वय्क ज्या या। व यात ला तिनि जुइ, बिचय् त्वःताः अथे अथे वनासा उकिया छुं हे फाइदा जुइ मखु। उकिं निंतिं पूवंक ज्या चाहिँ नि ज्या यानाः चाहिँ नि न्ह्यःने वनेगु। व हे चाहिँ नि झीगु निम्ति चाहिँ नि दक्वयात पाठ, लेसन न्ह्यागु धाःसां जुइ। ओके, डेफिनेटली। प्रोफेसर सरं गु धयादिल, वय्कलं गु धयादिल, गु छगू ज्ञानया खँ वय्कःपिन्सं कनादिल। थ्व सम्पूर्ण ज्ञान, थ्व सम्पूर्ण गु अनुभव खः, वय्कः झी गुह्येश्वरी सरया जीवनय् झीसं थ्व कया खनाच्वनागु हे जुल। अले उकियात झीसं नं थःगु जीवनय् प्रयोग यानावने। र हरिशरण सर, छिपाखें नं छगू स्वयाच्वनादीपिनि लागि, छगू संगीत प्रेमीपिनिगु लागि, लिसें बाःया लागि, अन्तिमय् छु धायेगु दु छिपाखें? जि चाहिँ नि छु धकाः धाःसा, थ्व बाःयापाखें यो खँ ल्हाये जिं। बाःनं 70 वर्षय् सय्कल धाःबलय्, कम्प्युटर सय्कल धाःबलय्, जुन व टिबेटन ल्याङ्ग्वेज सय्कल, कम्प्युटर सय्कल, टाइपिङ सय्कल धाःबलय् जि तसकं खुसी लगे जू। छु धकाः धाःसा, छुं नं चिज सय्के सीकेत उमेरं छेके जुइ मखु। थ्व चाहिँ छगू वय्कःपाखें जिं नं शिक्षा कयाच्वना। व जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं छुं चिज न्ह्यावने माःसा सय्कुसें मगाः, सय्के माः, सीके माः, पुरा सय्केगु कोसिस याये माः, सय्के माः, अले तिनि छुं न्ह्यःने वनेत अःपुइ ला धइगु जिं नं वय्कःपाखें जिं नं थ्व चाहिँ प्रेरणा कयागु। ओके। सय्केया निंतिं उमेरं पनी मखु, मात्र छगू हार्डवर्किङ, छगू डेडिकेसन झीत आवश्यक जू। थुजाःगु विभिन्न खँत वय्कःया जीवनपाखें झीसं सय्कागु जुल। अले वय्कःया 88 वर्ष उमेर थ्यने धुंकल, व हिसाबं वय्कःया अनुभवयात झीसं थ्व आधा घण्टा 45 मिनेटया ज्याझ्वःपाखें सम्पूर्ण खँ ला झीसं थन तये फइ मखु, तर गुलि तक फु उलि झीसं तयेगु थौं कुतः यानागु जुल। दकलय् अन्तिमय् वय्कःया सलं थ्व म्ये न्यने, गु म्ये रेकर्ड जुयाच्वंगु खः, उकिया बचा बचाःगु वय्कःया म्ये न्यने। न्हूयो रानी ईश्वरीय जप ध्यान याये। न्हूयो रानी ईश्वरीय जप ध्यान याये। थः व पुत्र जालिं कुमार, पुत्र कृष्ण जिनि मैया। थः व पुत्र जालिं कुमार, पुत्री कृष्ण जिनि मैया। महारानी सहित नं, महारानी सहित नं तपोवन वने न्हू रानी। थ्व वेशन्तर जातक लिसे सम्बन्धित थें च्वन जि, थुकियागु शब्दत न्यनेबलय् वेशन्तर जातकया गु चर्चा परिचर्चा थुकी जुयाच्वंगु जिं खनाच्वना। छगू दानया विषयलय् थुकी दुगु खनाच्वना। थ्व पूर्ण म्ये झीसं याकनं हे न्यने दइतिनि। थनंलि मेगु छगू नं द न्यने मास्ति वल। यशोधराया गु म्ये खः, यशोधरायात सिद्धार्थ कुमारं छगू गृहत्याग यानावने न्ह्यः तःम्ह मते धाइपति व छगू नं न्यने। यशोधरा मते हे दुःख ताये, विपत्ति सधिर असहाय। सिये बुये ज्या थजुये, रोगया हरण याये। सिये बुये ज्या थजुये, रोगया हरण याये। बाल पावने ज्ञान लाये, यशोधरा मते हे दुःख ताये, धीर थ्व भचा विरहया जुल। श्यामसुन्दर छकूचा हाले। थ्व बसन्त राग का। बसन्त राग। प्याखं हुलिपति म्ये का थ्व। श्याम सुन्दर बसन्त बेलस राधा व मितल मुनाव। श्याम सुन्दर बसन्त बेलस राधा व मितल मुनाव। वृन्दावनस भजन थानाव रे। वृन्दावनस भजन थानाव रे। कछतल तसल रे, कछतल तसल रे, कछतल तसल मृदंग ढोलक दपखिन नगरा जन्तर तबला नगरा धारा खंजनी राधा व मितल मुनाव। मेगु अथे राग दु नि, अले सिद्धिनरसिंह मल्लया राग, वा वइपति राग। गंगा माहिनी रमल लख फोति बिज्याक रथ सन्दना व। गंगा माहिनी रमल लख फोति बिज्याक रथ सन्दना व। मनुष्यया गतिपति निरमल लख फोति। मनुष्यया गतिपति निरमल लख फोति। भूमिस जुसे थनी, भूमिस जुसे थनी, लख बिया व करुणा नं स्वये माल। बिज्याक रथ सन्दना। हजुर, यक्व यक्व सुभाय्। अले नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः म्युजिक लन्च प्याडस झीसं थुजाःगु कथं नेवाः क्षेत्रय् वयाच्वंगु थौंकन्हय्‌गु नेपाल भाषाया म्येत खः, म्युजिक भिडियोत खः, उकिया विषयलय् झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल, छगू कथंया प्रमोसन झीसं यानाच्वनागु जुल। अले थुजाःगु कथं वय्‌कःपिं स्रष्टापिं लिसे, अग्रज व्यक्तित्वपिं लिसे खँल्हाबल्हा यायेदइबलय् छगू मेगु हे कथंया आनन्द, छगू मेगु हे कथंया ज्ञानया उपलब्धि नं जितः जूगु जुल। यक्व यक्व सुभाय् वय्‌कःपिन्त थौं थुगु ज्याझ्वःस वयादिल। अले स्वयाच्वनादिसँ नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः म्युजिक लन्च प्याड, थुजाःपिं अग्रज व्यक्तित्वपिन्सं झीसं सम्मान यायेनु, थ्व छगू झीसं मनय् तयेकावनेनु, वय्‌कःपिनिपाखें यक्व चिज सय्‌के दु, सय्‌कावनेनु दु। वय्‌कःया ट्यालेन्टयात, वय्‌कःया गुणयात, वय्‌कःया भावनायात, ध्यानयात न्ह्यःने ब्वयेया निंतिं गु सपोर्ट वय्‌कःपिन्सं यानादिल, उकिया निंतिं नं सुभाय् ब्यूसें। नेपाल मण्डल टेलिभिजनया थुगु ज्याझ्वःस भेन्यू पार्टनर ज्यापु समाज, वार्डरोब पार्टनर जुजु वेयर्स लिसें sound partner national sound and light सर्भिसयात नं सुभाय् बी। थौंयात बाय्, सुभाय्। छपिन्त नं यक्व यक्व सुभाय्।